आपणे खरोखर वच, पण वसो आपणे कन भाव लागच। हाँ? हाँ, हाँ। देखो करपा। हमारे केहाळ तांडेर हमारे शेषराव जाधव, शेषराव सखाराम जाधव, साक्षात दृष्टांत देखो, उंदुर उदाहरण लो। जो बापूजीर भक्त एक वेळेस काय गो, उंदू खेतेम गे, परभाती कतरा वाजले ते? 5:30, 5:30, साडेपाच दरम्यान परभाती, परभाती हेटो गावडीर दूध काढेन गे, कत गे? खेतेम। फरते फरते चले गे। आणि खेतेम जायेर बादेम वत दूध काढे टाइमेन वाघ आवगो। अचानक वाघ आवगो। आणि वाघ आयेर बादेम वाघ काई किदो? छलांग मारो। छलांग मारो, पण वो जे वाघेर पंज वो उंदुर दंडेन आत लागे, हातेन लागे। हातेन लागो, आणि कत लागो? हाँ, माथेन एक लागो, माथे बार एक लागो आणि दोई दंडेन लागो। देखो, अतरामा बापूर ध्यान आवगो। काळ जर समोर आवगो तो संतेन ध्यान करणू, देवेन ध्यान करणू। काळ गुलाम सलाम करी, तुकिया घरी राबतो। तुकाराम महाराजेर नाम लेती काळ धासच, जू बापूर जर नाम लेती तो काळ धासच। जू वो टाइमेन बापूर आठवण आवगी, हे बापू बचा। वो टाइमेन वो केन हाक मारे? शेषराव जाधव केन हाक मारे? बापून हाक मारे। बापू बचा, आ तूच छी मारो करता भरता, तूच छी। भक्त समागमे सर्व भावे हरी, न सांगता करी सर्व काम। बापू तूच छी मारो, जू रक्षण करेवाळो छी, तूच मारो छी करता भरता। करतानी बापू आन वत उभे गे। आणि वाघेर जे जाळे माईती, वाघेर तावडी माईती बापू वत बचाये। करतानी वो संतेन ध्यान करो, वो बापून ध्यान करो। संतेती विमुख रेवण नरकेर निशाणी, तन मन सु सेवा करलो, अरे अंत लगाओ धुणी र। अंतःकरणेती बापू केतनो, बेटाओ, अंतःकरणेती जर धुणी लगायो तो तम आबादी आबादी रो, मन जर भूल जाय तो बर्बाद रेवो। रह गए तो आबादी, भूल गए तो बर्बाद है। करतानी वो बापून ध्यान करो, वो संतेन ध्यान करो। करतानी बापूजी आपणेन केरे, सारी जगेमा भरम भरागो, ई मारो मारो कर कर। बापूजी केरे, सारी जगेमा भरम भरागो। अरे भरमेम भूलगे सारी। ई मारो, ऊ मारो, कर कर बंदा उमर गमायो सारी र। बापूजी केरेच, सारी जगेमा भरम भरागो। हरी मारो मारो कर। कोई कच म पूजू पीर पीरेना, पीर पे। हरी हळसा मळसा। बापूजी केरेच, कोई कच म पूजू पीर पीरेन, पीर पेगांबर सारी र, हळसा मळसा देवीन पूजू, रेगो मसोबा भारी र। आजी बापूजी केरेच, आपण काय करेचा? अनेक प्रकारे देवेन पुजरेचा। आपण आसराईन पुजरे, खंडोबान पुजरे, मसोबान पुजरे, अनेक अनेक देवेन आपण पुजरे। करतानी बापू केरेच, चेंडकी इंडकी देवीन पूजू। हरी चतुरसिंगी रोगण। संत छ मन प्यारो भारी, संत छ मन प्यारो भारी, कोटी तीर्थ चरणे मसारी, किस विध बडाई मारू मारी, संत छौ मारेती भारी, ओ कारण करू मा पूजा ओरी, सामळ उमा वात। ओ संत छ मारो म छूनी ओरो। बापूजी केदने, संत छ मारो, म छूनी ओरो, दोयरी क मत रो र सेवा भाया। संतेर चरणेम लाखो कोटी तीर्थ, बापू तार चरणेम। तीर्थे तया ठाया, येती पुनीत व्हावया, पर्वकाळ पाया, तळी वसे वैष्णवा। अब वैष्णव आपण वारकरी, होय होय वारकरी न पाय पाय पंढरी। अब पंढरपुरीन आज जवळपास नामेरो गजर, हरिनामेर अवघी दुमदुमली पंढरी, होतो नामाचा गजर। नामेर गजर होतो एरोच। भगवान शंकर पार्वती मातान संवाद करच। भाडे खल बहु चोर जुवारा, जे लंपट पर धन पर दारा, मानहूनही मातु पितु देवा, साधून सन करवावई सेवा, जिनके यहाँ चरण भवानी, ते निशिचर जाणेहु सब प्राणी। कलियुगेम केदने याडी बापेन न मानू, देवेन न मानू, साधू संतेन न मानू, म्हणजे कलियुगेम राक्षस प्रवृत्ती लोक गे। राक्षसी नर, पशु नर आणि मानव नर आणि देव नर। करताणी पंढरपुरेम आज म्हणजे नामेरो गजर, नामेरो। आवडे आवडे पंढरी भीमा चंद्रभागा लिंग पुंडलिक। करताणी भगवान पांडुरंग, आज भगवान पांडुरंगेर जेन महायोगपीठ म्हणजे 28 युग येगी तरी भगवान विटे पर हुबोच। का हुबोच? भक्तेर वाट देखतो हुबोच। भक्तेर वाट देखरोच। वाट पाहे उभा भेटीची आवडी आणि कृपाळू तातडी उतावीळ। असो भगवान परमात्मा विटे पर हुबोच। करताणी बापूजी आपणेन केरेच, चेंडकी येंडकी देवी ना पूजू, हरी चतुर सिंगी रो। असे संतेर मन असरो भारी, असे संतेर मन असरो भारी, प्राण तुचुम आत्मा ती सारी। भाई बंध कुटुंब कबिला छोडन सारी, निष्काम करूचुम भक्ती ओरी, आणि छोडन जगेरी आशा। अहो, संत छ मारो, म छूनी ओरो। ई करू करू कर कर भारी। हरी गुरु ईश्वर सिंह। बापूजी केरेच, ई करू, ऊ करू, कर कर भारी, उमर गमायो सारी, गुरु ईश्वर सिंह बाबा केरो न सांभळो गोरो मारी रे। बापू केदनो, मार जर बेटा वात सांभळे तो तम आबादी आबादी रे। करताणी वो संतेर बोलेन, साच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप, जाके हृदय साचे, वाके हृदय आप। सत्यस्तु भगवान स्वयं, सत्यता साक्षात भगवान आहे। सत्यता, सत्यतेम भगवान वास करच। करताणी बापूजी केरेच, मत कर बंदा अभिमानी, मत कर बंदा। बापूजी केरेच, मत कर बंदा अभिमानी, अरे झुटी छई जिंदगानी। अभिमानीम गर्व। रावण काई केलागो? म स्वर्गेन सीडी लगावू केलागो। समुद्रेर पाणी मिठो करू केलागो। रावणेर प्रतिज्ञा टिकी कोनी, तो तमार हमार काई टिकेवाळी छ? अर्थात गर्व करो मत। नको नको अभिमान सोडू, मितूपण तोची सुखी। सुखी ज्याने व्हावे, जग निभावे, ना अज्ञानी लावावे सन्मार्गाशी। आणि सन्मार्गेन लगायवाळो कुण छ? संत छ, बापू छ। करताणी तेनेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कुठे काही। करताणी बापूजी केरेच, सोनेरी लंका रावणेरी भारी। हरी मत कर बंदा। धन अभिमानी। मत कर बंदा। शिशुपाल वक्रदंत भारी। हरी मत कर बंदा। गुरु ईश्वर सिंह बापूजी केरे, छेनी नामेरी निशानी र। गुरु ईश्वर सिंह बापूजी केरे। मत कर बंदा। गुरु ईश्वर सिंह बापू केरो, छेनी नामेरी निशानी र। रावणे सरीकेरे नामेरी निशानी कोनी री। करतानी गर्व करो मत। वो संतेन शरण शरण प्रभु शरण तिहारी, जाने सकल दुख हरहु हमारी। और संतेन जर शरण गे तो दुःख हरण करच। दुःखेर निवारण करेवाळा ऊ संत छ। वो संतेन जर शरण गे तो आपणो दुःख निवारण छ। जाशी तरी जावी संताच्या गावा, अन होईल विसावा तिथे मना. संताच्या गावी प्रेमाचा सुकाळ, नाही तळमळ दुःखलेश. बापूर गामेन जर गे, बापूर जर दरबारे माय, बापूर जर मंदिरेम गे तो आपण दुःखलेश, आपण सारी दुःख भूल जावाचा। सुख दुःख समान समी, तेची पाविजे कर्मभूमी. करतानी जगमग जगमग ज्योत जगे मेरे बापू के दरबार में। ब्रह्म आवे, विष्णु आवे, बापू के दरबार में। ब्रह्म, विष्णु, महेश हे तिन्ही देव आज म्हणजे पंढरपुरेम छ, पंढरपुरेम। पार्वती माता न भगवान शंकर कच, ऐसा संवाद कैलासगिरी, गिरिजेशी सांगे त्रिपुरारी, एका जनार्दनी सत्य निर्धारी, कीर्तन गजरी उभे तिन्ही देव. पंढरपुरेम तिन्ही देव आज ब्रह्म, विष्णु आणि महेश. भगवान शंकर काय करच? कीर्तन करेर चरण रज कपाळेन लगावच। कोण? भगवान शंकर। आणि भगवान विष्णू कीर्तन करेर लार लार धासच। आवडी कीर्तनेर गोडी म्हणजे ब्रह्म विष्णू महेशेन छ। तुका म्हणे यासी कीर्तनाची गोडी आणि प्रेमे घाली उडी नामासाठी. फक्त नामे करता भगवान परमात्मा उडी मारच। असो ही भगवान परमात्मा छ। पवित्राणां पवित्रेषु मंगलानां मंगलंच, दैवतं देवतानांच भूतानां एवं पिता. नाम बरवया बळवंत, नाम पवित्र आणि चोखट, अरे नामे स्मरे नीळकंठ, निज सुखे निवाला. पवित्र परमात्मा असो भगवान ईश्वर। करतानी काही देखो, काही वस्तू देखो, जीवतेपणेम काही गावडी काही रच, जीवतेपणेम पवित्र रच, मरदार बादेम अपवित्र। कागला रच, कागला, कागला जीवतेपणेम काही रच, अपवित्र, मरदार बादेम बी अपवित्र। जू संत जीवतेपणेम बी पवित्र, देह मेलेर बादेम बी पवित्र। काही वस्तू देखो, काही वस्तू पवित्र रच, जसो गंगार पाणी पवित्र, जो गावडीर गोमूत्र पवित्र, पण मिठो छ काही? छेनी। गंगार पाणी मिठो छ, समुद्रेर पाणी खारो छ। काही वस्तू पवित्रही छेनी, मीठ बी छेनी। मदिरा, मदिरा म्हणजे काही? दारू। दारू मीठ छ काही? छ काही? छेनी। पवित्र छ काही? छेनी। जू भगवान परमात्मार बापूर नाम पवित्र बी छ आणि मिठो बी छ। गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. करतानी प्रेम देवाळो असो ईश्वरसिंह बापू। आपणे समाजे करता धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आणि आले घर ज्या वैकुंठी. तो वैकुंठीती संत आवच आणि समाजेरो उद्धार करच, असे संत रच। करतानी बापूजी केरे, गोविंद के गुण गाऊ रे मन हरि भजन। अब गोविंद गोविंद। सुख सभी मिल जाए रे मन। अब गोविंद गोविंद। पहिले कडे बापूजी केतने सुख सभी मिल जाय रे मन, हरी भजनेमा आयो रे। अब सुख करा मळे, सुख करा मळे, आपण काई कराचा? मंख्या चार वातीती देवेन भोळरो, चार वातीती। एक म्हणजे मंख्यारो जवानीरो मद, अधिकार मद, द्रव्य मद, द्रव्य म्हणजे पिसा, पिसारो मद, अधिकार मद, विद्या मद, हे चार मदेर कारण आपण देवेन भुलरेचा। अब एखादी मंख्या कन जर दी पिसा आवगे की देवेन आपण भुल जावाचा। सुखेमा आपण देवेन भुलरे, दुखेमा आपण देवेन ध्यान कररे। दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोय। जो सुख में सुमिरन करे, तो दुख काय होय। करतानी बापूजी दुसरे कडीम केरेच, दुख सभी कट जाए रे। गोविंदा गोविंदा। बापूजी केरेच, दुःख कटेर बादेम काई मळे तमेन? लाभ मळे। लाभ करा मळे? बापूर चरणे कन जाया, बापूर आपण शरण जाया, जना लाभ मळे। जेथे जावे तेथे कपाळ सरिसे, लाभतो विशेष संत संगे। करतानी बापूजी केरेच, लाभ सभी मिल जाए। गोविंदा गोविंदा। लाभ करा मळच? जना आपण संतेन शरण जावच। आपण लाभ कपाळ केन केदने शरीर भागे हो कपाळ। कपाळेती शरण, पूर्ण शरण, तन मन धनेती संतेन शरण जावो। शरण शरण प्रभु शरण तिहारी। करतानी बापूजी केरे लाभ, लाभेर बादेम काई आवच? तीर्थ आवच। लाभ मळेर बादेम संतेर कनेर तीर्थ। तीर्थ सभी चले आए रे मन। अब गोविंदा गोविंदा। गोकोटी दान गणेषु काशी प्रयाग गंगा, युत कल्पवास यज्ञावृत मेरु सुवर्ण दान, गोविंद नाम स्मरण तुल्यम। अब आपण काई करायचा? काही काही ठिकाणी बघ, तीर्थ ठिकाणी आपण गावडी दान करायचं। गावडी दान करेल आपण पुण्य प्राप्त होतं। जू जर आपण पिंडदान को, काशीम को, गयाम को, जर वो पिंडदान जर किदे, वो आपण पुण्य प्राप्त होतं। गोकोटी दान करणेषु काशी प्रयाग गंगा युत कल्पवास। जू करतानी, जू जर आपण गोविंद नाम स्मरण किदे, तो अनंत आपल्याला पुण्य प्राप्त होतं। करतानी बापूजी केरे, जादू टोना भग जाए रे मन। अब गोविंदा गोविंदा। जप किदो आल्या कोळी रे, हरी जप किदो आल्या कोळी। जप किदो वालिया कोळी। मार मार मनक्यारी बांधव मोळी। अंधेरी घडी ओन कोनी कळी। हे राम सीता। हे जप किदो आल्या। भूमि माता मारी आरोळी। रक्षा कर देव वन माळी। अंधेरी घडी ओन कोनी कळी। हे राम सीता। हे जप किदो आल्या। गणिकारो किदो रे उधार। मोक्षेरो खुलो वेगो द्वार। तीन भुवनेर माई हाते राम वालिया बळो। राजाना बळा दे। ज्ञानेश्वरन छळे रे बामण। हलियाना बोलायो पुराण। साधुरो चमत्कार। चिंगर्यारी बणायो चिंगारी। सातपुरो चमत्कार। राजान बणा दे। वसरामेरो बणो ईश्वर। गोरूमा वेगो अवतार। धर्मेरो ध्वजाओ देख रामजी वालिया। राजान बणा दे। वसरामेरो बणो ईश्वर, अन गोरूमा वेगो अवतार, धर्मेरो ध्वजा वरो देख रामजी वालिया बणो वाल्मीक। करताणी धर्मेरो झेंडा, जे जे ईश्वर नामेरो, जे जे ईश्वर नामेरो झेंडा फडको धर्मेरो। तो धर्मेरो झेंडा म्हणजे कुण लिदो? ईश्वरसिंग बापू लिदो। बापू लिदो करताणी आपणे समाजेरो उद्धार वेगो। करताणी धर्मो विश्वस्य जगत प्रतिष्ठा, यतो धर्मस्ततो जय। धर्मेर सदा जय वच। करताणी एकणा सेवेन पालकती मारन बेसो आणि आळस काढो। दिल्ली माईर दर्शक, आळस काढो। संतेर दरबारेम, बापूर दरबारेम जर आये तो आता आळस न रेणो। अब दररोज कोई सोयन ना आणो। आज एकादशीर म्हणजे एकादशीर महत्वाचं की धन्य व्रत काळ ही एकादशी आणि पूजा उपवास जागरणेसी। जागरणेर महत्वाचं। करताणी बापूजी केरेच, वाजे टाळ टाळ्या टाळी, होय होळी विघ्नाची, महापापेराशी ती केल्या होळी, वाजविता टाळी ईश्वरसिंह बापूच्या नामे, संत शिवचरण बापूच्या नामे किंवा विठ्ठल नामे। विठ्ठल नामेती जर टाळी वजाय, बापूर नामेती जर टाळी वजाय तो काळ धासे। करताणी न धरी प्रतिष्ठा कोणाची यम, म्हणता कार्य राम लाजा जनी। अब केनी केनी लाज वाटच, हात ऊंच कर के केनी केनी कटाळो आवच। करताणी सेवेन एकणा ऊंच हात करो, तन मन धनेती एकणा बापूर नाम लो। गुरु ईश्वर सिंह भजने मम होयो, सारी अंगी देव रमायो। बापूरच भजने मोच जे बापूर प्रेम आवीन भजन। प्रेमेती जर बापून हाक मारे तो खरोखर बापू आपणे कनच। शरीरेती जरी बापू न हेणो तरी आत्माती बापू आता आपणे कन बेटेच। आजही बापू आपणे कन बेटेच। म्हणून आत्माती ध्यान करो, आत्मपरीक्षण करो। जसो आत्मपरीक्षण जर किदे तो गुरु हे संत कुळी राजा रच, वो बापून आपण ध्यान करताणी एकणा सेवेन ऊंच हात करो, तन मन धनेती एकणा बापूरो नाम लो। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। ए राधा, राधा कृष्ण राधा। एक मिनिट। अब कोई कोई हम कुचराई कर रे, कधी कधी के कोई आळस काढ रे, कुचराई कर रे। अब कुचराई करेवाळेन बापू केतनो, कीर्तनी बडबड करील जो कोणी, अरे बेंडूक होऊनी येईल जन्मा। यात जर आपण बडबड किदे, बडबड किदे, बाई मनक्यार पारट बदल नाकस। बाई बण जावस पुरुष आणि पुरुष बण जावस बाई। करताणी सज्जनो तम भी मीठ बडबड करो मत, बडबड जर किदी तो मिटका बण जाव। करताणी बापू केतनो, तंबाखू ओढूनी काढती धुड, बुडेल ते घर तेने पापे। केनी घणो जर सोकारो हेणो ने, तंबाखू खायर बीडी, वो बाहेर जान खालेरो। पण आता सभा मंडपेम खाओ मत। एक विनंती सेन। करताणी सेवेन तन मन धनेती बापूर नाम लो आणि बापून ध्यान करो। आता कोई भी राग रीस करो मत। बापू आपण पंढरपुरेम कोई विठ्ठल भगवान बलारोच काई केनी? बलारो कोनी। मनेती लोक पंढरपुरे वारकरी लोक जारे। पोरादेवीन बलारेच काई? मनेती जारे। जू अमरगडेम आता मान धुंडो मत। हाई तमारोच अमरगड। राधा कृष्ण राधा। राधा, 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 राधा कृष्ण राधा। पुंडलिक वरद हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। संत सूरदास महाराज की जय। माऊली महाराज की।